పురుషోత్తమాయ నమః అధోక్షజాయ నమః నారసింహాయ నమః అచ్యుతాయ నమః జనార్దనాయ నమః ఉపేంద్రాయ నమః హరయే నమః శ్రీకృష్ణాయ నమః శ్రీరాఘవేంద్రాయ నమః శ్రీరాఘవేంద్రాయ నమః. ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ವಾಸುದೇವಾಯ. ಬರೋರು ಹೇಳ್ಬೋದು. ಓಂ ವಿಶ್ವಾಯ ನಮಃ. ಓಂ ವಿಶ್ವಂ ವಿಷ್ಣುರುಪಷಟ್ಕಾರೋ ಭೂತಭವ್ಯ ಭವತ್ಪ್ರಭೋ ಭೂತಕೃದ್ಭೂತಭೃದ್ಭಾವೋ ಭೂತಾತ್ಮಾ ಭೂತಭಾವನಃ ಭೂತಾತ್ಮಾ ಪರಮಾತ್ಮಾ ಚ ಮುಕ್ತಾನಾಂ ಪರಮಾಗತಿಃ ಅವ್ಯಯ ಪುರುಷಃ ಸಾಕ್ಷಿ ಕ್ಷೇತ್ರಜ್ಞೋಕ್ಷರ ಏವ ಚ ಯೋಗೋ ಯೋಗವಿದಾನ್ನೇತ ಪ್ರಧಾನ ಪುರುಷೇಶ್ವರಃ ನಾರಸಿಂಹ ವಪುಃ ಶ್ರೀಮಾನ್ ಕೇಶವ ಪುರುಷೋತ್ತಮಃ ಸರ್ವಶರ್ವಶಿವಸ್ಥಾನುರ್ಭೂತಾಧಿರ್ನಿಧಿರವ್ಯಯಃ ಸಂಭವೋ ಭಾವನೋ ಭರ್ತಾ ಪ್ರಭವ ಪ್ರಭುರೀಶ್ವರಃ ಸ್ವಯಂಭೋ ಶಂಭುರಾದಿತ್ಯ ಪುಷ್ಕರಾಕ್ಷೋ ಮಹಾಸ್ವರಃ ಅನಾದಿನೋ ಧಾತಾ ವಿಧಾತಾ ಧಾತುರುತ್ತಮಃ ಅಪ್ರಮೇಯೋ ಹೃಷಿಕೇಶ ಪದ್ಮನಾಭೋ ವನಪ್ರಭೋ ವಿಶ್ವಕರ್ಮಾ ಮನುಸ್ಪೃಷ್ಟಾ ಸ್ಥವಿಷ್ಠಸ್ಥವಿರೋ ಧ್ರುವಃ ಅಗ್ರಾಹ್ಯ ಶಾಶ್ವತ ಕೃಷ್ಣೋ ಲೋಹಿತಾಕ್ಷ ಪ್ರದರ್ದನಃ ಪ್ರಭೋತಸ್ತ್ರಕಗುಬ್ಧಾಮ ಪವಿತ್ರಂ ಮಂಗಲಂ ಪರಂ ಈಶಾನ ಪ್ರಾಣದ ಪ್ರಾಣೋ ಜ್ಯೇಷ್ಠ ಶ್ರೇಷ್ಠ ಪ್ರಜಾಪತಿ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭೋ ಭೂಗರ್ಭೋ ಮಾಧವೋ ಮಧುಸೂದನಃ ಈಶ್ವರೋ ವಿಕ್ರಮೀ ಧನ್ವೇ ಮೇಧಾವಿ ವಿಕ್ರಮ ಕ್ರಮಃ ಅನುತ್ತಮೋ ದುರಾಧರ್ಷಃ ಕೃತಜ್ಞಃ ಕೃತಿರಾತ್ಮವಾನ್ ಸುರೇಶ ಶರಣಂ ಜನ್ಮ ವಿಶ್ವರೇತ ಪ್ರಜಾಭವಃ ಅಹಃ ಸಂವತ್ಸರೋ ವ್ಯಾಲಃ ಪ್ರತ್ಯಯಃ ಸರ್ವದರ್ಶನಃ ಅಜಃ ಸರ್ವೇಶ್ವರ ಸಿದ್ಧ ಸಿದ್ಧಿ ಸರ್ವಾದರಚ್ಯುತಃ ವೃಷಾ ಕಪಿರಮೇಯಾತ್ಮಾ ಸರ್ವಯೋಗ ವಿನಿಸೃತಃ ಸರ್ವಸಮನಃ ಸತ್ಯ ಸಮಾತ್ಮಾ ಸಂಹಿತ ಸಮಃ ಅಮೋಘಃ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷೋ ವೃಷಕರ್ಮ ವೃಷಾಕೃತಿಃ ರುದ್ರೋ ಬಹುಶರಾಬಭ್ರರ್ವಿಶ್ವಜೋನಿಃಶುಚಿಶ್ರವಾ ಅಮೃತಶ್ಚಾಶ್ವತಸ್ಥಾಣುರ್ವರಾರೋಹೋ ಮಹಾತಪಾಃ ಸರ್ವಯಃ ಸರ್ವವಿದ್ವಾನುರ್ವಿಶ್ವಚ್ಛೇನೋ ಜನಾರ್ದನಃ ವೇದೋ ವೇದವಿದವ್ಯಂಗೋ ವೇದಾಂಗೋ ವೇದವಿತ್ಕವಿಃ ಲೋಕಾಧ್ಯಕ್ಷ ಸುರಾಧ್ಯಕ್ಷೋ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷ ಕೃತಃ ಚತುರಾತ್ಮಾ ಚತುರ್ವ್ಯೂಹಶ್ಚತುರ್ದಂಷ್ಟ್ರಶ್ಚತುರ್ಭುಜಃ ರಾಜುಷ್ಟುರ್ಭೋಜನಂ ಭೋಕ್ತಾ ಸಹಿಷ್ಣುರ್ಜಗದಾದಿಜಃ ಅನಘೋ ವಿಜಯೋ ಜೇತಾ ವಿಶ್ವಯೋನಿಃ ಪುನರ್ವಸುಃ ಉಪೇಂದ್ರೋ ವಾಮನಃ ಪ್ರಾಂಶರಮೋಘಃ ಶುಚಿರೋರ್ಜಿತಃ ಅತೀಂದ್ರಃ ಸಂಗ್ರಹಃ ಸರ್ಗೋಧತಾತ್ಮಾ ನಿಯಮೋ ಯಮಃ ವೇದ್ಯೋ ವೈದ್ಯಃ ಸದಾ ಯೋಗಿ ವೀರಃ ಮಾಧವೋ ಮಧುಃ ಅತೀಂದ್ರಿಯೋ ಮಹಾಮಾಯೋ ಮಹೋತ್ಸಾಹೋ ಮಹಾಬಲಃ ಬುದ್ಧಿರ್ಮಹಾವೀರ್ಯೋ ಮಹಾಶಕ್ತಿರ್ಮಹಾದ್ಯುತಿಃ ಅನಿರ್ದೇಶ್ಯ ವಪುಃ ಶ್ರೀಮಾನಮೇಯಾತ್ಮಾ ಮಹಾದೃಧೃಕ್ ಮಹೇಶ್ವಾಸೋ ಮಹೀವರ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸಃ ಸದಾಂಗತಿಃ ಅನಿರುದ್ಧಸ್ಸುರಾನಂದೋ ಗೋವಿಂದೋ ಗೋವಿದಾಂಬತಿಃ ಮರೀಚಿರ್ದಮನೋಹಂತಃ ಸುಪರ್ಣೋ ಭುಜಗೋತ್ತಮಃ ಹಿರಣ್ಯಾಭಸ್ತುತಪಾಃ ಪದ್ಮನಾಭಃ ಪ್ರಜಾಪತಿಃ ಅಮೃತಃ ಸರ್ವದೃಕ್ಸಿಂಹಃ ಸಂಧಾತಾ ಸಂಧಿಮಾನ್ ಸ್ಥಿರಃ ಅಜೋಧರ್ಮರ್ಷಣಃ ಶಾಸ್ತಾ ವಿಶ್ರುತಾತ್ಮಾ ಸುರಾರಿಃ ದುರ್ಗಮೋಧಾಮಃ ಸತ್ಯಃ ಸತ್ಯಪರಾಕ್ರಮಃ ವಿಶೋ ನಿಮಿಷಸ್ರಗ್ವೀವಾಚಸ್ಪತಿರುದಾರಧೀಃ ಅಗ್ರಣೀರ್ಗ್ರಾಮಣಿ ಶ್ರೀಮಾನ್ ನ್ಯಾಯೋ ನೇತಾ ಸಮೀರ್ಣಃ ಸಹಸ್ರಮೂರ್ಧಾ ವಿಶ್ವಾತ್ಮಾ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಃ ಸಹಸ್ರಪಾತ್ ಆವರ್ತನೋ ನಿವರ್ತಾತ್ಮಾ ಸಂವೃತಃ ಸಂಭ್ರಮರ್ದನಃ ಅಹಃ ಸಂವರ್ತಕೋ ವನ್ಹಿರಳಿಲೋ ಧರಣೀಧರಃ ಪ್ರಸಾದ ಪ್ರಸನ್ನಾತ್ಮಾ ವಿಶ್ವಭುಗ್ವಿಭುಃ ಸತ್ಕರ್ತಾ ಸತ್ಕೃತಿಃ ಸಾಧುರ್ಜನ್ಹುರ್ನಾರಾಯಣೋ ನರಃ ಅಸಂಖ್ಯೇಯೋ ಪ್ರಮೇಯಾತ್ಮಾ ವಿಶಿಷ್ಟ ಶಿಷ್ಟಕೃಚ್ಛುಚಿಃ ಸಿದ್ಧಾರ್ಥ ಸಿದ್ಧ ಸಂಕಲ್ಪ ಸಿದ್ಧಿತ ಸಿದ್ಧಿ ಸಾಧನಃ ಹೇ ವೃಷಭೋ ವೃಷ್ಟರ್ವೃಷಪರ್ವಾ ವೃಷೋದರಃ ವರ್ಧನೋ ವರ್ಧಮಾನಶ್ಚ ವಿವಿಕ್ತ ಶ್ರುತಿ ಸಾಗರಃ ಭುಜೋ ದುರ್ಧರೋ ವಾಗ್ಮಿ ಮಹೇಂದ್ರೋ ವಸುದೋ ವಸುಃ ನೈಕರೂಪೋ ಬೃಹದ್ರೋಪಶ್ಯಪಿ ವಿಷ್ಟಃ ಪ್ರಕಾಶನಃ ಓಜಸ್ತೇಜೋದ್ಯುತಿಧರ ಪ್ರಕಾಶಾತ್ಮಾ ಪ್ರತಾಪನಃ ವೃದ್ಧಸ್ಪಷ್ಟಾಕ್ಷರೋ ಬಂದ್ರಶ್ಚಂದ್ರಾಂಶುರ್ಭಾಸ್ಕರದ್ಯುತಿಃ ಮೃತಾಂಶೋದ್ಭವೋ ಭಾನಶ್ಶಶಬಿಂದುಃ ಸುರೇಶ್ವರಃ ಔಷಧಂ ಜಗತಸ್ಯೇತು ಸತ್ಯಧರ್ಮ ಪರಾಕ್ರಮಃ ಭೂತಭವ್ಯ ಭವನ್ನಾಥ ಪವನ ಪಾವನೋ ನಲಃ ಕಾಮಃ ಕಾಮಕೃತ್ಕಾಂತಃ ಕಾಮಃ ಕಾಮಪ್ರದಃ ಪ್ರಭುಃ ಯುಗಾದಿಗರ್ದ್ಯಗಾವರ್ತೋನೈಕಮಾಯೋ ಮಹಾಶನಃ ಅದೃಶ್ಯೋ ವ್ಯಕ್ತರೂಪಶ್ಚ ಸಹಸ್ರಚಿತರಂತಜಿತ್ ಇಷ್ಟೋ ವಿಶಿಷ್ಟಸ್ಯ
वसिष्ठेष्ठः शिखण्डी नहुषोर्षः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रथितप्राणप्राणदो वासवानुजः अपान्निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शौरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भः शरीरभृत् महर्धिर्वृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयज्ञो हविरहरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः अक्षररोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सह महीधरो महाभागो वेगवानमिताशनः भवः क्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्धिः परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयोनयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः कुण्डः पुरुषः प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः सुदर्शनकारः परमेष्ठी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः स्थारस्थावरस्थानुप्रमाणम् बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः निरभिन्नस्थविद्धो भोर्धर्मयोपो महामखः नक्षत्रिणेभिर्नक्षत्रीक्षमः क्षामः समीहनः यज्ञयज्ञामहेज्यश्च कृतः सत्रम् सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमखः सोक्थः सुघोषः सुगतः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनस्ववशो व्यापी नैकात्मानैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोधनेश्वरः धर्मगद्धर्मे सक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः नभस्य नेमि सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपदर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरी भूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपामृतपः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनियोज्य सत्यसन्धोदाशार्हः सात्वतां पतिः जीवो नेता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महारस्वाभाव्योजितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षक्कपिलाचार्य कृतज्ञो मे जनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गः कृतान्तकृत् महावराहो गोविन्दः सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः मेधास्वाङ्गोजितकृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दे वनमालेहलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरहुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्प्रक्सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः सामासामगः सामनिर्वाणम् भेषजम् भिषक् सन्न्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणम् शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमतः कुबलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृत्तात्मा सङ्क्षेप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षाः श्रीवासः श्रीपतिः श्रीमुदाम्बरः श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वङ्गस्वङ्गशतानन्दो नन्दुर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्न संशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुर्नीचः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतरविशोकः शोकनाशनः अर्चिष्मानर्चितकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रद्युम्नोमितविक्रमः कालनेमिनिः वीरः शौरः शौर्यजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामबालः कामीकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुरविष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तो त्वं तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिरनामयः मनोजवश्चेर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः स
सन्निवासस्सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलो नलः दर्पः दर्पदो दृत्तो दुर्धरोऽथापराजितः विश्वमूर्तिरमहामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः एकोनैकः स वक्तः किञ्यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो घृताशीरचलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक् सुमेधा मेधजोधन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युजधरः सर्वशस्त्रभृतां वरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्त्यश्चतुर्भावश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवर्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्नाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृङ्गीजयन्तः सर्वविजयी सुवर्णविन्दरक्षोभ्यः सर्वभागीश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुन्दरकुन्दपर्जन्यः पावनो निलः अमृतांशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतो मुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुदिच्छत्रुतापनः न्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थश्चाणूरान्धणिषूदनः सहस्रार्चः सप्तदिक्पः सप्तैधाः सप्तवाहनः अमूर्तिरणघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनद्भहत्कृतस्थूलो गुणवर्णिर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रवणः क्षामस्वपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डोदमैतादमः अपराजित् सर्वसहो नियन्ता नियमो यमः त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियारहोर्हः प्रियकृत्रीतिवर्धनः विहाय जगविज्योतिस्सुरचुरहुतवग्विभः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः नन्दो हुतवग्भोक्ता सुगतो नैकतोऽग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्ति कृस्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः हरोद्धः कुण्डले चक्रे विक्रम्योर्जितशासनः शब्दातिकः शब्दसः शिशिरः शर्वरीकरः क्रूरप्रेचलो दक्षो दक्षिणः क्षमिणां वरः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः दारुणो दुष्कृत्यः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरोपोनन्दश्रीर्जितमन्युर्भयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः आदिर्भोद्भवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारयोधाता पुष्पः सप्रजाकरः ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पणः प्राणं प्राणनय प्राणदः प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्मवृत्तिचरादिगः स्वस्तरस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृद्यज्ञकृद्यज्ञे यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुह्यमन्नमन्नाद एव च आत्मयो निःस्वयं जातो वैखानः सामगायनः देवकीनन्दनः स्रष्टा क्षितीशः पापनाशनः शब्दवृन्नन्दके चक्रीशार्ङ्घरन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधवोन्नम इति श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने श्रीराघवेन्द्राय नमः श्रीराघवेन्द्राय नमः श्रीराघवेन्द्राय नमः श्रीराघवेन्द्राय नमः ओमित्येताक्षरं ब्रह्म यद्ग्रन्थे सम्प्रकाशितं तस्मै श्रीराघवेन्द्राय गुरवेस्तु नमो नमः। नमस्ते श्रीरामचन्द्रान्ध्रिपूजा सम्पादिते शतं घनाभाण्डाय वेदार्थप्रकाशोद्योगशालिने द्रागभीष्टप्रदात्रे च यतिवर्याय ते नमः। नानादुःखविनाशाय नमो मानधनप्रिय श्रीप्रदात्रे नमस्तुभ्यं राजवर्यादिसेवित घनसंसारसौख्याय वेपितप्रतिवादिने द्राक्षामधुरभाषाय नमस्तुभ्यं यशःप्रद
नमतां सौख्यदात्रे च मानदाय नमो नमः श्रीपतिप्रेष्ठभक्ताय नमस्ते राजपूजित घनरोगविनाशाय वेङ्कटेशार्चिने नमः द्रावितानेकभूताय यशोदातनयार्चक नादरूपपरब्रह्मोपासिने मानिने नमः श्रीनाथचरणाम्भोज जम्भरायितमानस राष्ट्रारतजनस्तोम समीहितफलप्रद घनरोगतृणध्वंस दवानलपदामृत वेदशास्त्रसुधाम्बोधिमन्दरज्ञानमन्दर द्राहिताभूतभक्तसेवेष्टदायिने नमस्ते याचटौरातचातटामृततेजसे नरनारीकदम्बोज्रविपत्तिविनिवारिणे महादयारसासारसागराय नमो नमः श्रीमद्भिः सेव्यमानाय राष्ट्रक्षेमकराय च घनाघनाञ्जलोलाय वेदव्याख्याविनोदिने द्रावितानेकपापाय यानाद्यैश्वर्यशालिने नागारिवाहभक्ताय मानदात्रे नमो नमः श्रीरामार्चापूजकाय रामानासक्तचेतसे घनापत्परिहाराय वेपितारातये नमः श्रीव्यासराजरूपेण कृष्णार्चार्चकते नमः राशीकृताढतूलाग्निनिभदर्शनते नमः घातुकानां घातुकाय वेदविद्याविशारद द्राघीयः करुणापाण्डैः नमस्ते भक्ततोषिणे यथा शत्यप्पणार्योक्तस्तोत्रपाठप्रमोदिने नरनारी नृपेड्याय महादारिद्र्यनाशिने श्रीसुधीन्द्रकराम्भोजसञ्जातवरसूनवे राविताने चतुर्वादिद्वीपिने घनचेतसे वेश्मत्रयनिवासाय द्राट्प्रसन्नाय ते नमः यमिने नरसिंहाञ्झ्रिरताय ममताजुषे श्रीप्रह्लादावताराय राजद्वाणीविलासिने घटनाननुरूपस्याप्यर्थस्य घटकायते वेदवेदाण्डवित्ताय द्रावयन्मायिवादिने यानारोहणसन्तप्तमुद्रास्थापनकारिणे नमो नम्यपदाब्जाय मायाविमदहारिणे श्रीतुण्डातीरवासाय तुभ्यं राजानताय च घनसाररजोरक्तभद्रश्रीरससेविने वेतालभयनाशाय द्राजनुद्रहकारिणे यक्ष्मकुष्ठादिहरण पादतीर्थाय ते नमः नामसङ्कीर्तनादेव पुरः सन्निहिताय च महाजनशिरस्थानसमालालितपादुक श्रीसर्वतन्त्रस्वातन्त्र्यशालिने राजलक्षणे घनविघ्नविनाशाय बद्धकण्टणते नमः वेदेन भक्तकार्याणां साधकाय नमोऽस्तु ते द्रावयन्वादिजिह्वाय यशोव्याप्तदिशे नमः नानाजातिजनस्तोमस्तूयमानपदाम्बुज नमो मारमहावीरमार्गणामृज्यचेतसे श्रीमध्वशास्त्रसट्टीका व्याख्या कौशल्यशालिने राजच्छ्रीकाय धर्माभितप्ततापापहारिणे वेलां वेलामुपागम्य भक्तानां कार्यसाधक द्राक्षापाकेन सकलग्रन्थौ व्याकृतिकारिणे यथेष्टधनधान्यादिदात्रे नयविशारद मन्त्रालयमहाक्षेत्रवृन्दावननिवासिने श्रीसत्यसन्धरूपेण श्रीसीताप्रतिमार्चक राजत्तुण्डातटभ्राजन्महिषीक्षेत्रवासिने धर्मद्युतिनवज्योतिद्योतिताम्बरधारिणे वेतण्डमत्तमायीन्द्रमृगेन्द्रद्रापितापहन् यक्षरक्षोभयध्वंसिन्नमो नारायणप्रिय मायामोहितचित्तानां भक्तानां ज्ञानदायिने नमः श्रीहनुमद्भीममध्वात्मकहरिप्रिय राजपूजितपाटीरपादुकाय घनाकृते वेशन्तीकृतसद्भक्तसंसाराम्बुधये नमः द्राविताकिलभक्तौघा नानादुःखाय ते नमः यमदूतभयत्रात्रे नानाभयविनाशिने मातृतः पितृतोऽप्युच्चैः भक्तकामदुघे नमः श्रीराघवेन्द्रार्य गुरु इति श्रीराघवेन्द्रार्य गुरुराजमहात्मनः नाम्नामष्टोत्तरशतं सचतुष्टयमुत्तमम् अष्टाक्षरमहामन्त्रवर्णानुक्रमवर्णितं गुरुराजात्मभूतृष्णावधूतकविनोदितं गुरुराजेन कृपया सप्रसादं पुरस्कृतं पठतां जपतां सर्वकामदं गुर्वनुग्रहात्
नश्यन्ति ज्वरमेहाद्याः 14 दिनावधि इति श्रीराघवेन्द्रतन्त्रे अष्टोत्तरशतनामामृतस्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु। अथ श्रीराघवेन्द्रार्य नाम्नां सहस्रमुत्तमं प्रवक्ष्याम्यवधूतोऽहं सद्यः प्रीतिकरं गुरोः अकारादिक्षकारान्तवर्णानुत्रमयोजतः क्वचिद्रूढ्या च योजेन क्वचिल्लक्षणया क्वचित् अन्तर्यामि हरिप्राणाधिष्ठानातिशयत्वतः प्रह्लादावतरत्वाच्च झटतेऽत्र न संशयः। द्विरावृत्यैर्मन्त्रपदैरङ्गं छन्दोऽप्यनुष्टुभः श्रीनमो राघवेन्द्राय बीजं शक्तिश्च कीलकं भव्याकारो भावितेष्टार्थदाता वामे चासौ वामहस्तं दधानः ज्ञानाभीति ज्ञानवान् दक्षहस्तेरन्ता चित्ते राघवेन्द्रो मम स्यात्। ॐ अथातो ब्रह्मजिज्ञासेत्यादिसूत्रार्थयोजनां यस्तन्त्रदीपिकां चक्रे तं नौम्यज्ञानभञ्जनम् अणिमाद्यष्टसिद्धीतमननुज्ञानसम्पदम् अमोघशक्तिमनघम् अपरोक्षीकृताच्युतम् अखिलाभीष्टदं चात्मविदमायुः प्रवर्धनम् आनन्दतीर्थसच्छास्त्रटीकाभावप्रकाशकम् आनन्दसान्द्रमारब्धकार्यान्तगमनक्षमम् आकुलीकृतदुर्वादिवृन्दमाकारबन्धुरम् आशुप्रसन्नमासन्नभक्तकामसुरद्रुमम् अध्यात्मरतचातुर्यमासमुद्रैकसद्गुरुम् आत्मारामार्चनासक्तम् आर्यमाप्ततमं मम इन्द्रियोत्पन्नदोषघ्नम् इन्द्रवत्यागभोजिनम् प्रमाणमीष्टदातारम् ईषणत्रयवर्जितम् उग्ररक्षः पिशाचघ्नमुन्मादहरमुत्तमम् उदारचित्तमुद्गारकरमुत्पादहारकम् उपेक्षित कुवादीन्द्रमुपकारपरायणम् ऊरुदघ्नीकृतापारभवसागरमूर्जितम् ऊष्महर्तारमृक्षाधिपतिशीतलदर्शनम् रुभुस्वभावमृद्धोरुमाहात्म्यमृदुमासनम् एडमूटसुवाद्दात्रे नमस्ते चैकभाषिणे एकान्तभक्तायैश्वर्यदात्रे चैत्यमतच्छिदे ओतत्वेत्याद्यनुव्याख्या सुधाभावार्थदर्शिने ओंकारजपशीलाय सदोमात्मेत्युपासिने औषधोत्यापि भक्तानाम् आमयाधिकहारिणे अंसात्ततुलसीमालमंहो नाशकदर्शनम् अस्तङ्गतारिषड्वर्गम् अर्थिमन्दारकं भजे कलिदोषविनाशाय कलौ सद्यः फलप्रद कमलापतिभक्ताय कुण्ठकुण्ठत्वभञ्जिने करालनरसिंहोद्रक्रोधशामकमूर्तये कपोलशङ्खचक्रान्तशालिं कपटवर्जित नमः कमण्डलुं धर्त्रे करे दण्डधरायते कामेषूणाम् अलक्ष्यश्च कामिनी कामनोज्झितः कामारिश्लाघ्यसद्वृत्तः कामदः कामरूपधृक् कानीनभाववेत्ता च कालज्ञः कालसाधकः कापालितमतध्वंसी काशिकाकाशमानवात् कान्तारभीतिः कान्तिकान्तः कापथवर्जितः काषायाम्बरधारी च काश्मीरद्रवचर्चितः किरातभीतिसंहर्ता किलासित्वविनाशकः कीनाशभयः कीटभयः कीर्तिमण्डितः कुकूलाभः पिशाचानां कुष्ठरोगनिवारणः कुशासनस्थितः कुक्षिपूरकश्च कुतूहली कुत्सिताचाररहितः कुमारसुखवर्धनः कुशलश्च कुलीनश्च कुशासनविवर्जितः कुम्भघोणकृतावासः कुतोऽपि भयभञ्जनः कूपपातकपापज्ञः कूर्मासनपरिग्रहः कूष्माण्डादिप्रतिभयः कीर्तिदः कीर्तनप्रियः केशवाराधकः केतुदोषघ्नः केवलेष्टदः चेतकीकुसुमासक्तः केसरद्रवलोलुपः कैवल्यदाता कैङ्कर्यतुष्टश्रीशश्च कोशदः कालानुसारदाता च कोशी कोशातकीप्रियः कोलाहलविरोधी च कौपीनपटलाञ्छनः कम्बुध्वनिप्रियः कम्बुद्रीवः कम्पविवर्जितः
त्रिपीटयो निवर्चष्टः कृतभक्तार्तिनाशनः कृत्यासनः कृतज्ञश्च कृत्याचेष्टकभञ्जनः कृपामहोदधिः कृष्णध्यानासक्तः कृशप्रियः कस्तूरीतिलकासक्तः कृत्तसंसारसाध्वसः त्वमेव शरणं भूयानान्यः कश्चन विद्यते क्षजेशवाहभक्तेन क्षरपातकहारिणा क्षदोषहर्त्रा क्षपुरप्रियेण छलमारिणा खाद्यप्रियेण मे भूयात् छल्वक्वा भवता गतिः खिलहीनः खेदहन्ता खिन्नचित्तप्रमोददः खेदः ठुरणोऽढ्नश्च खञ्जदुःखनिवारणः घोडत्वनाशको भूयादस्मदिष्टार्थसिद्धये जरज्ञात् गणनं याह्रेः जरुत्मद्वाहसेवकात् गुरोरन्यत्र मे चित्तं न गच्छतु गुणार्णवात् जलात्ततुलसीमालो जर्भदो जर्भदुःखः जर्तहारी जजगतिर्जतदोषो जतिप्रदः जदाधरो जदहरो जर्वः जरिमालयः जभस्तिमान् गह्वरस्थो जतभीर्जलिताहितः जताढो जर्जितारातिर्जदयित्नुर्गवां प्रियः ग्रस्तारिर्ग्रहदोषघ्नो ग्रहोच्चाटनतत्परः गीष्पत्याभश्च गायत्री चापको गायनप्रियः ग्रामणीः ग्राहको ग्राही ग्रावग्रीवमतच्छिदः ग्रामक्षेमकरो ग्राम्यभयः ग्राहभीतिः गात्रक्षेमकरो गामी गिरिसारनिभाण्डकः गतभाविजनिर्गम्यो गीर्वाणावासमूलभूः गुणीगुणप्रियो गुण्यो गुहावासो गुरुप्रियः गुडप्रियो दुच्छकण्ठो गुल्मच्छेत्ता गुणादरः गुप्तगुह्यो गूढकर्मा गुरुराजश्च गूहितः లక్ష్మీరమణ గోవింద ఆంజనేయ వరద గోవింద రాజాధిరాజ గురుసావరద గోవింద భక్తప్రహ్లాద వరద గోవింద శ్రీ శ్రీపాదరాజ వరద గోవింద శ్రీ శ్రీ వ్యాసరాజ వరద గోవింద శ్రీ శ్రీ రాజాదిరాజ గురుసార్వభౌమ వరద గోవింద